हेलो जी, राम राम जी, कैसे हैं आप सब? आशा करते हैं आप सब अच्छे होंगे। भाई हम भी अच्छे हैं। तो जी सुबह के 6:30 बज गए। तो जी यहाँ सब्जी बनाने की तैयारी। सिमरन भी मेरी मदद कर रही है। आज बनाऊंगी गट्ठे भूंका, आलू भूंका, गट्ठे भूंका नहीं, आलू भूंका। तो जी तो भाई मैंने तेल पा दिया, उसके अंदर पाया सुक्का धनिया, तो फिर पाए हैं जो गठियां के बरीक बरीक से छोटे छोटे से गट्ठे थे छीले हुए, अपने यहीं से तोड़े थे, लगाए हुए जो से। तो ये हैं पहले थोड़े से हैं ब्राउन ब्राउन से हो जाएंगे, फिर पाऊंगी टमाटर। तो जी फिर आलू पैका, नमक मिर्च पैका, तो फिर पाऊंगी भूंका। तो सिमरन खड़ी, आज सिमरन मेरी गेल उठ गई थी भाई। आज जल्दी क्यों उठी थी? वैसे ही नींद नहीं आई। आज मेरी गेल की उठी हुई है। बारिश आई थी ना, बूंदा आई थी सवेरी सवेरी, फिर रेई पड़ी थी बाहर, तो रेई बाहर पड़ी थी। मैं तो ढकण लगी, वो करे थे उसनू, गोह्या नू, पल्ली पुल्ली दी उनके ऊपर, मोम जामा दिया, मैं भीग जाऊंगा। तो इसने गेरी रेई अंदर, हैं। सवेरी चाय भी नहीं पी, मैंने काम पर लगा दी, मैं सिमी रेई अंदर गेरनी है, भीग जाएगी। तो इसने रेई अंदर गेरी है, मैंने इतना पल्ली पुल्ली देखा, गोहे ढके, मैंने कहना भीग जाएंगे। गोहे भी जरूरी है भाई, सिलेंडर नहीं मिल रहा। गोहे सबसे ज्यादा जरूरी है, सिलेंडर नहीं मिल रहा। सवेर के लोग तड़के के 3 बजे के लाइन में लगे हुए, नीमी आ रहे हैं खाली। सिलेंडर नहीं किसी को ही मिल रहा, जिनका मैसेज मुसेज आ जा, उन्होंने मिल जा, बाकी मिल नहीं रहा है। सिलेंडर की बहुत हो रही है, मानू भी देख का यूज करना पड़ेगा। न्यू तो खैर मैं नहीं भी लगाया था, हो गए 12-13 दिन लगाए नू, पर सिलेंडर तो खैर लियाना पड़ेगा, सिलेंडर बिना तो सरने का नहीं, पर देख का यूज करना पड़ेगा भाई। ना भी मिला, थोड़ा बहुत है चूल्हा बाल ले, हवा नहीं टिकदी है, हवा इतनी चल रही है बहुत ज्यादा। भी चल चूल्हे पर कर ले, जिस तरह की सब्जी सुब्जी बनानी है चूल्हे पर कर ले, हवा इतनी चल रही है बहुत ज्यादा। तो रसोई हमारे पास वैसी है नहीं है पक्की, तो बाहरों बनाना पड़ा पर ही, तो इस करके हवा बंद हो जाए फिर तो यानी सब्जी चूल्हे पर ही बन जाए। भाई मसाला हमारा बिल्कुल हो गया तैयार। तो जी मैं ना जब तेल बिल्कुल घट पाऊँ, दिखा, मैं ना तेल बिल्कुल घट पाऊँ इसके डैडी करका, क्यों ज़्यादा चकनाई खानी नहीं ना बिल्कुल भी। तो मैं पाती नहीं, देखो इसके अंदर कितना का तेल पाया हुआ हमने, एक बस न्यू भी 2 चमचे तेल के होने जो से मैंने पाए हैं, इसी में बढ़िया बन जाए, बिल्कुल घट पाऊँ जाए। टमाटर भी भुन हो गया। ये आलू, मैंने भूंका चीरी थी, सिमरन ने चीरे थे आलू, पतले पतले चीरे हुए हैं, जल्दी बन जाए। धुप्पा भी निकल रही हैं, बीच में बूंदा सी आन लगी थी, फिर बंद होगी, फिर लगी थी आन। एक बाप में हो जाएंगे, ज्यादा बारीक चीरे में भूंका भी गेर दी। भूंका की सब्जी तो लस्सी हो ना, लस्सी के अंदर बढ़िया लगा। भाई रात सिमरन ने जमाई दही, सिमरन दही जमाने में पास होगी हैं। कैसा लग्या दही जमाई? हैं? आज तो बहुत खुश हो रही है सिमरन। सवेरी सवेर उठ का सबसे पहले दही देखी सिमरन ने, सबसे पहले उठ का दही देखी आन का भी जमी या नहीं जमी। तो जम गई, मैं तो इससे पहले देख ली थी उठ का यो, मैं कहा जम गई। भाई रात इसने दिया जामन, मैंने नहीं दिया। मैंने पूछ रही थी मम्मी कैसा सा, कैसे से मैं देना, मैं कहा इस तरह होना चाहिए। इसने जामन देख क्या बढ़िया जमी हुई है, पता लग गया तो किस तरह जमागी। आज ये बहुत खुश हो रही है। आज मैं भी इसी चक्कर में जल्दी उठी थी, इसी चक्कर में जल्दी उठी थी भी दही देखूं, दही जमी या नहीं जमी। तो आज ये बहुत खुश है, देखो कितनी खुश है यो दही जमाने के चक्कर में है। इसी करके जल्दी उठी थी। क्यों उठी थी? ऐसे ही नींद नहीं आ रही थी। नींद नहीं आ रही थी? पंखा इतना तेज करया हुआ था, फिर उठ कर घट करया, ठंड लग रही थी। ठंड तो सवेरे ठंडी है। अंदर कमरे में ठंड लगती है। फिर हम कह तो रहे थे भी उरी कमरे में पड़ जा, पड़ी नहीं थी कमरे में, ये पड़ी थी बरांडे में। पंखा चलेगा। बाहर तो ठंड, बरांडे में तो ठंड लगा, बरांडा खुला ना सारा, बाहर खुला हो गया, कमरे में नहीं ठंड लगती है। ठीक है, तो इसने पंखा बंद कर दिया था। चलो जी, सब्जी तड़क दी, थोड़ा सा आटा गूंदूंगा भाई। भाई नाश्ता कर लिया, नाश्ता करके बैठे थे। तो जी नाश्ता करके लवप्रीत लग गया अपनी बॉल खेलण। इसने तो सारा दिन बॉल का ही रह गया, पूरा दिन। भांडे में रखे हैं लवप्रीत ने, आलू गुंडका की सब्जी, दही गेल नाश्ता करया। कहा, मम्मी बहुत बढ़िया बनी हुई है, स्वाद। खैर, गुंडका की सब्जी तो स्वाद लगा ही है आलूआं की, दही गेल, दही लस्सी हो, बहुत बढ़िया लगा। तो जी मौसम ऐसा सो रहा कुछ, देखो बद्दल हो रहा पूरा, कदी किणियां सी आण लग जा, कदी बंद हो जा। सवेर तो सोहनी सी आई थी, जद रेही रूही अंदर गेरी गोहे ढके, जद आई थी। तो इब जा तो मौसम कुछ ऐसा सो रहा, देखो इस तरह का मौसम हो रहा कुछ। 8:30 हो गए भाई, आज सिमरन के डैडी भी नहीं गए। तो जी इनका ना थोड़ा सा यहाँ छाती में ना चस चस सी हो रही है, तो कल दोपहरे को हो रहा, तो रात पूरी रात नहीं सोए, बेचैनी लग रही थी, पता नहीं क्यों। कोई ऐसी चीज़ भी नहीं खाई, खाई भी मूंगी मसरी की दाल थी, मूंगी मसरी की दाल दो फुलके खाए थे। तो दूध नहीं पीना, दही नहीं, लस्सी, सब चीज़ां बंद आ। पता नहीं क्या खाया, खाया भी कुछ नहीं। कल दोपहरा पपीता खाया था ना, पपीता खाया था कल दोपहरा भाई, तो मैं पपीता ले लियूँ हाँ। तो पपीता खाया था, उसनू खाने के बाद होया गरम। खैर, वो तो गरम है पपीता, पर डॉक्टर ने पपीता, चीकू, अंगूर, एक तरबूज, है ना, तरबूज, ये चीज़ां बताई हुई हैं। एप्पल भी नहीं खाना, केला भी नहीं खाना ना, केला भी नहीं खाना। तो जी, और क्या फ्रूट नहीं खाना? और दो तीन फ्रूट बताए हैं, वो नहीं खाने हैं, और बाकी खा सका। तो पपीता भी नहीं खाना, पपीते तो ही मना करे ना, थोड़ा बहुत खा सका, मतलब पपीता भी इतना ज़्यादा नहीं खाना। तो भाई, वो मैं दे दिया कल टिफिन में चीर का, टिफिन में दे दिया, मैं 10 एक बजे खा ले करो। तो कह रहे उसनू खाने के बाद होया, मैंने कहा आज के बाद ना खाए। इब जब मैंने सब्जी ली है, मैंने सब्जी में ना सक में चीकू लिए, चीकू लिए नमस्ता, और घिया लिया, घिया ली, मैं घिया बनाऊंगी पतली सी। तो जी आलू भी ज़्यादा नहीं खाना, आलू भी घट खाना, बहुत ज़्यादा। तो बनावां भी क्या, काली तोरियां, आलू, मूंगी मसरी की दाल, इस तरह की चीज़ें है ना, इस तरह की खानी। कद्दू भी खा सकां, कद्दू भी खा सकां। ये भी कद्दू खाने का इतना जी भी नहीं करता, क्यों भी, मतलब ऐन पूरे उसमें लगा। मैं कद्दू खावां भी घट हाँ, घिया तो खा लिया। तो जी मैंने कहा, मैं रहन दो, चस चस कहा हो रही, मैंने कहा, मैं रहन दो, जाओ ना, मौसम ख़राब हो रहा, बारिश का मौसम हो रहा, तो किणियां भी आ रही हैं। मैंने कहा, एड्डी दूर जाना आना, रहन दो, ज़्यादा दिक्कत हो जा, क्या फ़ायदा। और फिर बारिश में भीग जा। पहली दवाई जो सी चल रही है तो तोड़नी नहीं है, बिल्कुल भी नहीं तोड़नी है। मतलब एक टाइम भी ऐसा नहीं भी दवाई छूट गई, छोड़नी नहीं। तो फिर दूसरी दवाई भी लेनी पड़ा बुखार की। बुखार चेक करवा के आओ, बुखार हो रहा, गर्म सा गात हो रहा, बुखार हो रहा। तो डॉक्टर के पास जाकर अपना बुखार आओ चेक करवा का। फिर वो भी लेनी पड़ गई, वो तो लेनी ही लेनी है, फिर दूसरी भी लेनी पड़ जा दवाई। इस करके फिर दवाइयाँ भी ज़्यादा ख़राब करा ना, किस टाइम लेवा, दो टाइम तो नहीं लेनी है, फिर डॉक्टर भी दो टाइम ही बतावा। तो लवप्रीत लग गया अपना पूरा खेलण बॉल। तो जी, यो किन्नू का पेड़ा भी ऐन होंदा जा रहा है ना। इसके यहाँ ते ना लाग ते लवप्रीत ने इंटां थोड़ी दूर से इनू करनी आ, इनू चदी फूलने की जगह मिलेगी। इतनी थोड़ी, चद तो ये छोटा था, चद की इन्हें इंटां लगाई हुई हैं भी कदी गैं गूं खुल का ना इनू खा ना जा। इस करके इंटां लगाई हुई हैं, इंटां ना थोड़ी दूरी पर लगानी पड़ेंगी, जिसते ऐन सारे मनु फूल सी जहा। इब जद बड़ा होंदा जा रहा। तो देखो यो, ये भी ना दोपहर की, क्या बोलना लवप्रीत इसनू, दोपहर की रानी क्या, दोपहर खिली क्या बोलना इसनू? दीदी नू पता। सिमरन नू पता इन चीजां का, यही लगावा ने। इसी के लगाए हुए ने। ये दो पेड़े मिर्चां के जामे हुए हैं अपने आप, ये भी लगाने हैं। तो भाई यो गोहा चक्का मन्नू गेरना ढेर मा, कुरड़ी पचाना है गोहा। तो यो तो मैं लगांदी नहीं हूँ गोहा, दोबारा इकट्ठा करूँगी। यो तो खासे दिन को हो गया, पल्ली भी देऊँगा इसके ऊपर, पर यो सूख सी गया, सूख भी गया, मौसम खराब हो रहा। ये भी गोहा पता नहीं कद लगागा इसके ऊपर, कद नहीं। तो गोहे जोन से पड़े थे, वहाँ से ढेरी लगी हुई थी, वो मैंने गोहे ऊपर इसके नै एरां दे दी थी गोळ, तो इस करके सारे गोहे दे दिए थे। तो ये भी मतलब इन्नू 10 एक दिन की हवा लगवाऊंगी इसनू, गोहे वो करे हुए, लगाए हुए, उसके बाद गोहा लगाऊंगी। तो 10 दिन में तो बहुत ज़्यादा गोहा हो जाएगा इस पर, तो 5-6 दिन का गोहा लग जाएगा। इसनू ढेर में पहुँचाऊँगी, चक्का इसनू गेरूँगी यहाँ सीधे। तो क्या कहा, इस वास्ते दोबारा इकट्ठा करूँगी। इब जब फिर मौसम ख़राब हो गया तो बूंद आएगी, 3-4 दिन की हवा इसनू फेर चाहिए है। ये भी इस पर 10 दिन गोहा लगान देनी है। इसके डैडी कह रहे, मोम जामे गेल ढक दे, बाद में इकट्ठा करके 10-15 दिन तक बाद में लगाए, इतना पत्तियाँ ऐन सूख जाएंगी, जौन सी पत्तियाँ की एरां आई हुई हैं, पूरी ऐन सूख जाएंगी। तो भाई ऐन सुक्की नहीं है ना, पूरी सुक्की नहीं है, थोड़ी नरम सी हाँ। तो फिर इसनू बंद कर दूँगी गोहा लगा का, इसनू ढेर में पहुँचाऊँगी। तो इनमें भी बहुत टाइम लगा। या कल मैंने थोड़े से बाढे थे, परसों थोड़े से बाढे थे ने इसकी हल्दी की, ये ना इसकी पुंछा सी हुआ, जौन सी हल्दी थी वो तो मैंने अंदर रख दी तोड़ का, साफ करका। तो ये वाली हुआ, इसकी ना पुंछा सी तोड़नी पड़ा, इनमें ना टाइम लगा बहुत, कैड़ी हुआ ने इनमें टाइम लगा बहुत ज़्यादा। और ना दांदा में ना किलकर मारा, इन तोड़ दे किलकर भी मारा, और टाइम लगा इनमें, थोड़ा थोड़ा करके करूँगी। ये भी तो मैंने हल्दी भी नहीं बाली है, इस तरह ही पड़ी है, हल्दी भी बालने नू इस तरह ही पड़ी है, तो ये भी तोड़ने नू इस तरह ही पड़े डुडरू से। तो ये मैंने साफ करे थे, ये रखे हैं इस तरह ही। लवप्रीत की अम्मा कह रही थी, कह रही कहा हल्दी ना लगाइयो है बीज वास्ता, हल्दी ना लगाइयो बीज वास्ता ने, डुंडरू से लगा दियो। कहा ये भी लग जा, तो मन्नू नहीं था पता भाई ना भी लग जा। वो कह रही ये भी लग जा डुंडरू, कह रही भी हल्दी ना लगाइयो। मैं कहा चली भी नहीं लगा के देखांगे डुंडरू से। तो क्यों इनके ऊपर ते कबाड़ सा भी ज़्यादा उतरा है, फुल्लक फल्लक भी ज़्यादा उतरा है, इनमें ज़्यादा मेहनत करनी पड़ा। हल्दी में भाई बहुत मेहनत करनी पड़ा, 700-800 रुपये की हल्दी नहीं मुकदी है, इसमें बहुत मेहनत आ। लगाओ, फिर इसनू पाड़ो, पाड़ने में इतनी दिक्कत, फिर इसनू साफ सफाई करो, इनू छांटो, छांट का फिर इनू धो, धो संवार का बालो, बाल का चीरो, सुखाओ, फिर पसवै का ल्याओ, फिर पसवै का छान का फिर डब्बे में पाओ। बहुत मेहनत है भाई इस हल्दी में। तो इसका डैडी मना कर रहा, इब जानी का हल्दी हुल्दी लगानी है, रहन दिए, हल्दी नहीं लगानी। तो जी हल्दी मैं तो सोच रही मैं लगाने की नहीं, लवप्रीत कह रहा मम्मी लगाइयो कहा, मैं पाड़े करूँगा। कहाँ लगावांगे? डोला पा कहाँ लगावांगे? तेरे डैडी मना कर रहा है भाई, कहा लगानी नहीं। हैं? लगानी है। और तेरे डैडी ने तो मना कर दिया, कहा बस इब जानी लगानी है, कहा। हैं? क्यों भाई, जै इसके डैडी के पास होंदा नहीं है इस तरह का काम, कसी चलानी नहीं, इस तरह का काम होना नहीं, होंदा नहीं, मतलब जो जोर का काम कर नहीं सकते, वही पाड़े करा थे इसनू हल्दी नू। तो म्हारे बस की है नहीं है भाई, ना मानू पाड़ नहीं आवा, और फिर ना मानू पता इसके बारे में। मैं तो बस घर आ जा, इनू छांट का ना, हल्दी नू छांट के ना, ढूंढ वास्ते इनू साफ करना, बाकी धो का, संवार का, बाल का, चीरनी, सकानी, यो जिम्मेवारी मेरी आ, ये पाड़ दे करा दे। तो इब जाने मना कर रहे हैं, कहा रहन दी, इब जानी लगानी है आगे नू। 600-700 रुपये की हल्दी नहीं मुकदी है, और लवप्रीत कह रहा लगानी है। 2 साल तो हमारे पास यो ही नहीं मुकने की, हम 2 साल बाद पाड़ा हल्दी, आई साल नहीं पाड़ने हैं, तीसरे साल पाड़ा मतलब। तो जी भी धोनी आयो, धो का थोड़ी थोड़ी करके इसनू बालांगे, बाल का फिर सकावांगे। तो इस तरह ही पड़ी है। एक तसला निकल जाएगा ना लवप्रीत? हाँ, ये भी तो मैं कहूँ हल्दी पड़ी है वहाँ पाड़ने नू। ये भी हल्दी और पड़ी वहाँ पाड़ने नू, एक मंजे की टाकी जितनी रह रहा, चल, इतनी की जगह रह रही है, एक मंजे की टाकी जितनी जगह रह रही है, वो पाड़ने नू पड़ी है वहाँ। उसमें ते भी तसला, एक तसला, डेढ़ तसला हल्दी का निकल जाएगा। तो इस करके वो भी पाड़ांगे आज, देखा आज पाड़ांगे। बुंदा सी गिर जांदी माड़ी सी, नरम सा हो जांदा। हाँ जी, डंडा चक, डंडा, डरे ना इसते करे कर। और डरावा आयो, पहला मैं भी इसते इस तरह ही डरे करूँ थी। ते तेरे डैडी काढ़ ले करा था धार, ठीक है, मैं भी नी भी डरे करूँ थी भाई, उनके हाथ पड़ी हुई थी, यो मेरे पास एक थन की धार नहीं उकड़वा करा थी, यो मन्नू डरा करा थी, मैं डरे करूँ थी, यो मन्नू डरा करा थी, है ना। तो इब जान 1-1.5 महीने की बात होगी, कल नू, आज शुक्रवार आ, कल नू शनिवार आ, कल नू इनके डैडी नू 1.5 महीना हो जाएगा स्टैंड पड़े नू। तो क्या कहा, मेरी जिठानी ने काढ़ी 10 एक दिन तो धार, भाई उन्नू भी परे ते आना, धार काढ़नी, एड्डी दूर सांझ सवेर आना, उन्नू भी कहाँ तक तंग करा। तो फिर मन्ने कहा, मैं खाई हूँ, तो पहले तो मैं काढू थी, मैं पता एक थन की कढ़वावा नहीं थी। तो फिर इसका डैडी कह रहे, मैं यूँ तो ना यो दूध रोक रोक का ना सूख जागी, भी रहने दे, तो ना काढे कर, उस पते कढ़वा लेकर। भाई उसने काढ़ी 10 एक दिन धार, तो मन्ने सोच्या, यो भी कद तक काढेगी, इन्नू तो 3 महीने नी लाग लगणा इसके। क्यों, 3 महीने लाग नी लगणा? बंद करया हुआ डॉक्टर ने, डंगरां आले में जाणा भी नी है 3 महीने। तो मन्ने कहा, कद तक? मैं डेढ़ सा करके एक दिन इसके नीचे बैठ गई। तो भाई इसने क्या करया, एक थण की धार निकड़वाई है, एक थण की धार निकड़वाई। तो मन्नू भी होया, मैं कहा, बता, रोज की रोज इसनू बुलाणा, पकड़ी सिमी, मैं कहा, रोज की रोज इसनू बुलाणा। तो मन्नू सांझे टाइम मन्ने अपणा सोच लिया, मन्ने कहा, आज तो ना, मैं कहा, इसनू पेलूंगी पकड़ का, छोड़ने की नी हूँ। तो मैं बैठ गई भाई, यो फेर लात मार गई, फेर तो भाई मन्ने डंडा चक्या। मन्ने कहा, मैं कहा, बेचारी, मन्नू करिए तो माफ, गऊ माता। मन्ने कहा, तेरा मैं डंडा मार रही हूँ, मन्नू माफ करिए, पर मैं क्या करूँ, मैं मजबूर होगी, हैं। फेर भाई मन्ने इसका जड़े डंडे ऐन संवार सी का बड्डी पकड़ के ऐन, उसके बाद आज मारा लात, पूरी सूत हैगी ऐन, हैं। ना तो लात मारी अर चारों थणां की धार कढ़वा लेगी। धार कढ़वा के भी ना राम ते खड़ी रहेगी, पूरी राम ते मैं नैणा खोलूंगी अर पीड़ा चकूंगी इसके वहां ते, पीढ़ी पर जिसके ऊपर बैठ के काढूं, अर नैणा खोलूंगी राम ते, अर ना भी छाल मारां ना कुछ, अर ना न्यू है भी तीन थणां की, पूरे चार थणां की धार कढ़वावेगी। डंडा फेरया वा सूत हैगी ऐन। मन्ने कद तक किसी नू बरान करूंगी? और इसके डैडी नू आणा नी हो रहा, 3 महीने डंगरां आले में बड़ना तक नी। तो भाई डंडा फेरया वा सूत है गया। इब जे डरावां ना, मैं इससे डरदी नी हूँ, बिल्कुल भी नी डरदी हूँ। तो मैं जिस दिन यो करा ना गड़बड़ सी, उसी दिन अपणा खोल का नैणा, जो इन्ने गड़बड़ सी करी ना, खोल का नैणा, और अपणा फेर पेलूं इसने सुमार का। इब जे सूत है रही है, एक महीने सारे की बात होगी है। इब जे आराम ते अपणा ऐन कढ़वा लिया। ऐनी तो पहला ही पिछले ब्यांत में भी इनने मेरे पास से धार नी कढ़वाई है। पिछले ब्यांत में भी इसके डैडी दोनों टाइम की धार उनके जुम्मा पड़ी हुई थी मेरे पास, जो मैं काढे करूँ थी ना, दो थणां की काढ दी, फिर मैं उठ जे करूँ थी, फिर ना काढे करां थे। तो इब जब मैं कह मखा कद तक वो करांगे, उन्नू तो फिर भी नी काढनी, ये जोर लगा भाई छाती का। तो मन्ने कहा, मखा चल इब जब मैं तन्नू पेलूंगी सुमार सी का। फिर अपणा भी कढ़वाण लगी, मुझे कोई दिक्कत नी है। हाँ जी। सिमरन, क्या बात है? यो पल्लड़ भी तारना भाई, यो पल्लड़ भी थोड़ा सा मौसम खराब हो रहा है, इस करके रुक रहे हैं, फिर ठंड सी हो जा ना, इस करके रुक रहे हो भी तारना तो। तो जी कल ब्लॉग आया नी था भाई, कल ब्लॉग, मन्नू हो रहा था बुखार, मन्नू बुखार हो रहा था, मैं पड़ी थी, तो मैं सिमरन नू कह रही, मैं ब्लॉग बना ले, आज पड़ जाएगा। तो भाई इसने बनाया, इनने माड़ा सा बनाया ना, माड़ा सा बनाया। तो इनकी दोनों बहन भाइयों की पड़गी लड़ाई, आपस में दोनों की पड़गी लड़ाई। तो आगा इसने बनाया नी है। मैं नू कह भी रही, मैं कहा बना ले, बना ले, इसने बनाया नी। परसों भी भाई मन्नू बुखार हो रहा था, कल भी बुखार हो रहा था, परसों भी बुखार हो रहा था, तो इसने बनाया नी है। तो इस करके ब्लॉग आया नी। तो दोनों की लड़ाई पड़गी। बना रही थी, थोड़ा सा बनाया था इसने भी, चल बनाऊंगी, पर इनकी लड़ाई पड़गी, फिर इसने बनाया नी, इसका मूड खराब हो गया। यो गुस्सा ज़्यादा करा, बहुत ज़्यादा। तो जी यो मैंने ब्लॉग बनाया इब तक का, तो यो पावांगे इब जा। बाकी इसते बाद जो बनावांगे, वो पावांगे कल नू, यो इब जा पा देंगे। यो आ शुक्रवार का, आज शुक्रवार है ना, 27 तारीख का, 27 तारीख का शुक्रवार है दिन। तो जी इब का बनाया हुआ, जौन सा बनाया, यो पावांगे इब जा। तो जो इसके बाद बनावांगे, 10 बजे के बाद बनावांगे, वो पावांगे फिर कल नू सवेर नू। चलो जी, ठीक है जी, आप लाइक करियो, कमेंट करियो, शेयर करियो। तो जी मिलते हैं कल आपको एक नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय। कहना सिमरन का बाय बाय, राम राम जी सबको हमारी राम राम, राम राम बोल दी। राम राम। राम राम जी, राम राम बोल रपीत, राम राम जी।